नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मसू बुरगड़ी खां ख़बर ॾींदा हलूं त हर साल जीअं जनवरी में सालियानी वाराबंदी वारी मुद्दे में हैदराबाद ब्रांच ते खाटी कराई शाख जी मिट्टी कपनि ते रखी वेंदी है, पर हेल साल लालची इरीगेशन अमले मिट्टी कपनि ते रखण बजाए किरेन वारनि ऐं ट्रैक्टर ट्राली वारनि खे वेकिरो करे छॾी है, जंहिंसां हेल साल आबकारी मौसम में ब्रांच ते घारे पवण जा चिटा इम्कान पैदा थी विया आहिनि। हिन हवाले सां हिते जे आबादगारनि शेर अली, बशीर अहमद ऐं निसार लिगारी अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त शाख जी मिट्टी कमज़ोर कपनि ते रखण बजाए आपाशे जे दारोगे मिट्टी लखे रुपए एवज़ ठेकेदार खे वेकिरो करे छॾी है, जंहिंजे करे ब्रांच जा कप इंतहाई कमज़ोर थी विया आहिनि। हिननि चयो त असां सिंध हाई कोर्ट, वज़ीर आला सिंध, आपाशे जे सूबाई वज़ीर खां मुतालबो करियूं था त हैदराबाद ब्रांच जे करप्ट इरीगेशन अमलेदारनि ख़िलाफ़ हिकदमि कानूनी क़दम खणे मिट्टी जो वेकिरो बंदि करे कपनि खे मज़बूत कया वञनि, जीअं ब्रांच ते घारे पवण जो ख़तरो टरी सघे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी